सरस्वती उर बसो, नासो सकली अंधेर। कम करो थोड़ी सी हारमोनियम। अब दास जाण कृपा करो माई, क्यों ला राखी देर। खैर चाहवे जो जान की, उस मालिक के नाम ले, सच्चा उसी का नाम है जो रत्ते न भी थाम ले। एक दिन जा रहे थे नगर की तरफ, लिए दिल में कुछ अरमान थे। एक तरफ जंगल घने, दूजी तरफ शमशान थे। चलते चलते घाटी ठोकर से लगी, उसी हड्डी के ये बयान थे। सोच समझ कर चल पगले, कभी हम भी इंसान थे। बिन ज्ञान दया उपजे नहीं, गुरु बिना नहीं ज्ञान। हुक्मीचंद गुरुदेव का, मम गुरु कहूँ के भगवान। सम्मान के योग मेरे प्रेमी श्रोताओं, साथी कलाकारगण, मैं अपना अनुज बताऊं, अपना गुरु बताऊं, शिष्य बताऊं, साथी सुधीर गौड़ सोनीपत, जो बाबा जी बड़े याद करते रहते हैं हर कार्यक्रम, बोला, "सुधीर आवेगा भाई?" मखा, "सचिन भी आवेगा?" मखा, "सचिन भी आवेगा।" ये सोनीपत से कार्यक्रम को यहाँ सुनने और रिकॉर्ड करने के लिए आए हैं। अपने आप को यहाँ मैं गौरवान्वित महसूस करता हूँ, लेकिन आज मैंने कुछ पीड़ा भी महसूस करी। श्रद्धालु श्रोतागण आज बहुत कम होने के नाते बाबा जी ने हमें भोजन परोसा है। बाबा जी ईंट लगावण लाग रहे, जद मैं पड़ के भाज्या इनके नीचे लगवाण खातिर, मगर महाराज जी आप तो, बोला, "कोई बात नहीं।" तो आज बहुत कम जितने जो होया करें वो श्रद्धालु भी दिखाई नहीं देते हैं, और छात्र कम हो कक्षा में तो मास्टर जी का पढ़ाने के लिए जी कम करे। लेकिन ये मैं आभार व्यक्त करता हूँ साथी सुधीर का कि इन श्रोताओं के, इन दोस्तों के दर्शन करवाए। इनके भी घणा दिना से अभिलाषा थी। सचिन तो पहले भी मिल के गया था, तो मैं जिसा भी जानूं उसमें, आप तो जानते ही, मेरा आज ये 15वां प्रोग्राम है आज का। यह हर महीने की महीने एक कार्यक्रम, और वादा वचन बहुत बड़ा कर लिया था मैंने, लेकिन बाबा जी आपका काम, आपका देखिए कि मैं सुनाया हुआ दोहा भी नहीं सुनाऊंगा। क्यों प्रधान जी, यही बात थी ना। मेरे बहुत गहरे श्रोता हैं ये प्रधान जी यादराम जी, बहुत बड़े दाता दानी भी हैं। इस आश्रम में बहुत सा इनका सहयोग है, जगह जगह पर लिखे पाए जाते हैं, तो इनका भी बहुत बड़ा योगदान रहता है इसमें। ना जी, माननीय हजारी लाल जी भी मेरे बहुत गहरे श्रोता हैं। पिछले कार्यक्रम में भी इन्होंने बोला, "जी, सुबह चीलुआ का रायता बना के दूंगा, आप लोग खा के जाइयो।" ये, हाँ ना, डट तो गया हम तो। सुबह आ गया था वो चढ़ावा, पितर का आग्रह, मेरे चढ़ावा बहुत आ जाए। तो कार्यक्रम की शुरुआत हो, सर्वप्रथम भगवान की वंदना से कार्यक्रम की शुरुआत की जाती है। हर नीतिकार, हर विद्वान, स्कूल में भी अध्यापक पढ़ाते हैं बच्चों को, तो पहले प्रार्थना। और इनका मैं सुधीर से निवेदन करूंगा कि जो दो अपने और साथी साथ में आए हैं, इनका थोड़ा परिचय करवाएं और एक मिनट आगे बताओ सब। ये सुधीर को आप सब जानते हैं, आज बड़े गर्व से बहुत ऊंचा नाम लिया जाता है दादा लक्ष्मीचंद का, उनके परिवार से हैं। और इनके साथ में सचिन मलिक जो पिछले कार्यक्रम में मेरे साथ में आए थे, दो का परिचय सुधीर करावेंगे रास्ते की सारी बात बता के। बड़े छोटे जितने भी श्रोतागण, आदेश महाराज, तो ये तो मेरे साथी, मेरे भाई सचिन मलिक जी की अनुकंपा है, जो आज फिर आप सबके दर्शन हो पाए हैं यहाँ पे। और उसके साथ साथ भाई हरदीप जी हैं, जो ये शाल ओढ़े बैठे हैं। और उससे भी बड़ी प्रसन्नता की बात है कि करुण जी हैं, ये बैठे हमारे पास, ये प्रयागराज से आए हैं, संगम से। तो ये भी आज कार्यक्रम में यहाँ शरीक हो रहे हैं, हमारे साथ बैठेंगे, कार्यक्रम सुनेंगे और बहुत कुछ बातचीत हम करते चले आए। म्हारा चालण का टाइम सोनीपत तै थोड़ा सा लेट हो गया, हम 7:15 बजे के आसपास चाले। फिर भी मन्नै हाथ जोड़ के निवेदन करया था, मखा जी थोड़ा सा लेट शुरू कर दियो, म्हारे आए पाछे करियो, म्हारे भी आनंद रहेगा। तो मखा एक एक मिनट भारी हो रही थी, पर ये था कि प्रभु, हाँ, लेट हो गए जी आज, मैं क्षमा चाहूंगा इसके लिए। दूसरा, जैसा परमात्मा नै मंजूर होया करे, होणा वो है। तो जी बस और ज्यादा तो के बोलेंगे, आप शुरू करो जी। इनके घणे दिन से ये था कि कोई प्यारेलाल का कार्यक्रम, क्योंकि राग रागनी संगम का जो चैनल चलता है सुधीर का, उसमें यूपी तक भी, राजस्थान में भी, हरियाणा भी, बहुत जिलों में घूम फिर के बड़े बड़े जो गवैये थे उनके पास धुनों का संग्रह किया है। तो उनमें से मैंने भी कुछ जितनी जाणै था उतनी इनको धुन दी। तो मैं गौरवान्वित महसूस इसलिए करता हूँ कि मैं एक राजस्थान का बासिंदा होते हुए हरियाणा की इतनी धुनें जो मैंने यहाँ दी, तो ये मेरे लिए गर्व का विषय है। तो आइए, एक भगवान की वंदना से कार्यक्रम की शुरुआत करते हैं। कई जगह राग रागनी संगम में रिकॉर्डिंग में सुधीर ने बता रखी है, गंधर्व कवि नंदलाल जी, गंधर्व कवि नंदलाल जी, आपने लिया है कई जगह नाम। आप क्यों बताते हैं गंधर्व? मैं बताता हूँ क्यों बताते हैं। आइए उन्हीं की। कृष्ण चंद आनंद कंद, गोविंद मुकुंद मुरारी, तू मेर फेर सुण टेर, देर क्यों करता गिरवर धारी तू। कृष्ण चंद आनंद कंद, गोविंद मुकुंद मुरारी तू। अच्छा, छोड़ो। मेर सुण टेर, देर क्यों वो करता गिरवर धारी तू। गोविंद मुकुंद मुरारी तू। मेर फेर सुण टेर, देर क्यों करता गिरवर धारी। क्यों कहते हैं नंदलाल को गंधर्व कवि? अखिलेश तू ही है, शेष तू ही है, स्वर्ग रसातल में, गागर में सागर भर दे, कर दे चाहवै जो पल में। गागर में सागर भर दे, कर दे जो पल में। जल में थल में मंदिर अंदर, पूजा प्रेम पुजारी तू। मेर फेर सुण टेर, देर क्या। कृष्ण चंद आनंद कंद, गोविंद मुकुंद मुरारी तू। मेर फेर सुण टेर, देर क्यों करता गिरवर धारी। मुनि मन रंजन, खलदल भंजन, भव भय हरता है। वेद भेद के तेरे ते नहीं जन्मत मरता है। ओ नहीं वेद भेद के तेरे ते नहीं जन्मत मरता है। कर्ता हर्ता सुर पक्षी, पक्षी गण में उरधारी तू। मेर फेर सुण टेर, देर क्यों करता गिरवर धारी। कृष्ण चंद आनंद कंद, गोविंद मुकुंद मुरारी तू। मेर फेर सुण टेर, देर क्यों करता गिरवर धारी। तू कर्ता हर्ता सुर भक्षी, पक्षी गण में उरगारी तू। उरगारी का मतलब समझे क्या है उरगारी? कौन समझे भाई? उर और गारी दुश्मन और सर्प का नाम है। सर्प का दुश्मन गरुड़ को बताया जाता, पक्षी गण में आप गरुड़ है भगवान, गरुड़ की उपाधि दी है भगवान को दादा ने। सुर नर असुर चराचर में किन्नर गंधर्व है तू ही। ब्रह्म परम पद बेहद संख्या में अरब खरब तू ही। सर्वव्यापक व्यापक अंतर्यामी स्वामी, ना करी तू देर, फेर सुन टेर देर करता गिरवर। ओ करता गिरवर धारी तू, फेर फेर सुन टेर देर करता गिरवर धारी। इरता फिरता अधीरता सरिता निधि कूल तुही। रूप स्वरूप अनूप धूप माया में भूल तुही। धूप माया में धूप तुही। फल फूल तुही और मूल तुही, रच क्या क्या खेल खिला। फेर फेर सुन टेर देर करता ओ कृष्ण चंद आनंद कंद गोविंद मुकुंद मुरारी तू। फेर फेर सुन टेर देर। ये बोलचाल जो करे नहीं हो, और को राग को नहीं हो, जो करे ना हो। श्रोता ने बुला दिया, नहीं जाना छोरा को राग पटके नहीं हो, करे झूठी ना। ना, ना, नहीं गुरुजी, म्यूजिक है इसका ये। म्यूजिक तो है ही, म्यूजिक। अच्छा, अच्छा, अच्छा। म्यूजिक। मन ने कह रहा म्यूजिक। राग तो है ही। वो कोई फिल्म देखण खातर चला गया, एक घराली बोली, "नपूता, सारा छोरा भगवान फिल्म दिखा के, दिखा के ल्याओ, मन्ने कोन दिखा के ल्याओ है।" प्रधान जी पर बोला कि सिरसू बेचा, दिखा के ल्याऊंगा तन्ने। वह सिरसू बेचण खातर गया, जब घराली ने भी साथ ले गया। वहां फिल्म लाग रही थी, सांग देखोड़ा था चौधरी का, आगे आगे जाके बैठ गो। सांग में आगे आगे बैठा जाता है। और पहले फिल्म से कोई ट्रेलर था, उसमें कोई हाथी का सीन दिखाया, वो हाथी आओ भागता, वो भागता दिख्या हाथी, पकड़ घराली को हाथ लेके भाग पड़े, बोले, "खड़ी हो ले, खड़ी हो ले, आ लियो से।" वो अलझ गी कुर्सियां मां, अंधेरा में गदड़ दे पड़ मेरा दोनों। वह टॉर्च लेके आया कि नहीं, बोले, "बाबा क्या बात है, क्या हो रहा?" बोले, "हाथी आ लियो, हाथी।" बोले, "बाबा घबरावण की बात कोनी, इसका रोल है इसमें।" अरे बोले, "आप पिन तो मेरे रोल से, बड़ जनावर ने के अपनो रोल से।" मन ने कह रहा म्यूजिक तो और। इरता फिरता अधीरता सरिता निधि कूल तुही, सरिता नदी निधि नाला। सरिता निधि कूल तुही, है रूप अनूप धूप छाया माया में भूल तुही, है मूल तुही फल फूल तुही, रच क्या क्या खेल खिलारी तू। तेरा है पाणी, तेरी पृथ्वी, नींबू में तो इतनी खटाई भर दी और तरबूज मतीरा ऐसा मीठा बना दिया। ये तेरी क्या कारीगरी है? सब अलग अलग होणियार रचे, तने किस ढंग से करतार बता, कोई क्या गावे। 7 अरब इंसान बना दिया आपने भगवान, और सबकी शक्ल न्यारी न्यारी, कहीं भी तो एक दूसरे की शक्ल नहीं मिलती। काल कराल भयंकर शंकर है गोपाल तुही, केशो राम नाम रट संकट हरण दयाल तुही। ओ केशो राम नाम रट संकट हरण दयाल तुही। ओ केशो राम नाम रट संकट हरण दयाल तुही। नंदलाल, नंदलाल ख्याल।